जी नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो सलाम रमज़ान सहरी स्पेशल सिंध टीवी जे हिन ख़ूबसूरत प्लेटफॉर्म तां। असांजी महफ़िल जो सिलसिलो तमामु तेज़ीअ सां जोशो ख़रोश सां जारी सारी आहे। प्रोग्राम में जी बिल्कुल हसब रवायत इस्लाह जो सिलसिलो हज़रत मौला अली जिन जो कौल मां पढ़णु चाहींदुमि त वाक़ई दुनिया में जेके असांजा अहबाब आहिनि, दोस्त आहिनि, गॾु आहिनि, जेके बि असां सां रोज़मर्रा जी ज़िंदगी में दोस्त मिलनि था, उन्हनि जे एबनि खां बिल्कुलु गुमराह थी वञो। छो जो जीअं तव्हां निंड में दुनिया खां बिल्कुलु आज़ादु थी वेंदा आहियो, ठीकु अहिड़ी तरह सां छो जो करण वारी ऐं रखण वारी रब जी ज़ात आहे, उन ते यकीन रखो। प्रोग्राम जो सिलसिलो अॻिते वधाईंदासीं, मगर मां ॿुधाईंदो हलां त असांजे हिन प्रोग्राम में हिन ख़ूबसूरत महफ़िल खे सजाइण में तावन कयो आहे टेलीनॉर, जंहिंजो चवणु आहे करो मुमकिन क्यू मोबाइल, पैसिफिक कुकिंग आयल अपनो का प्यार, सर्फ एक्सल दाग तो अच्छे होते हैं, हबीब कुकिंग आयल रखिए दिल का ख्याल, नए नए हबीब कुकिंग ऑयल के साथ तलो अमा तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ, फुट ऑयल एंजॉय द मैजिक ऑफ कुकिंग, मैजान मीजान में मनाए रमजान, सुरमा वाला सस्ता है, स्टिल मींस लाया निखरती रंगत और दमकती किस्मत, पेल चेंज योर लाइफ। प्रोग्राम जो सिलसिलो अॻिते वधाईंदासीं, मगर मां तव्हांखे एहतिशाम अफ़ज़ल क़ाज़ी साहिब हिकिड़ी नंढड़ी सी दरख़्वास्त कंदो हलां त असां वटि हिकिड़ो फ़रमाइश जो सिलसिलो आयो ऐं स्पेशली असांजे माबेन नाथ ख़ान आहिनि सुमरो साहिब, मोहम्मद साईं जन जे लाइ स्पेशली राणीपुर शहर खां, राणीपुर कंहिं वक़्त में रियासत हुई ऐं हिन वक़्तु बि वॾो असां चवंदा आहिनि माॻन वारो शहर आहे, उतां साईं पीर सैद तालिब अली शाह जीलानी, पीर सैद अज़हर अली शाह जीलानी ऐं अहरार अली सुमरो ऐं शान मेमण जिन साईं जिन सां स्पेशली हिकिड़ी दरख़्वास्त कई आहे त नाते रसूल मक़बूल सलाहु आल वसलम त ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में पढ़ी रहिया आहियो, पर हिकिड़ी नात आहे असी मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना। बिल्कुलु तव्हांजी नात आहे ऐं मां वाकई ॾिसणु चाहींदुमि त अॼु असांजे माबेन जेके दोस्त आहिनि उहे हिन नात शरीफ़ खे कीअं पढ़ंदा ऐं मुंहिंजो फ़र्ज़ु त मां उहो ॿुधाईंदो आहियां। इन खां अलावा असांजे प्रोग्राम में जेके नवां दोस्त असां सां गॾु आहिनि उन्हनि में सभ खां पहिरीं मां ॿुधाईंदो आहियां मंज़ूर अहमद क़ादरी, संदन तालुक़ु कराची शहर खां आहे, उहे असां सां गॾु आहिनि, संदन बेहद मशहूरु आहियूं। उन खां पोइ आहे मोहम्मद हसन इमाम क़ादरी साहिब, जिन जो तालुक़ु बि कराची शहर सां आहे, उन्हनि जा बि बेहद मशहूरु आहियूं, असांखे हिननि जॉइन कयो आहे। बिल्कुलु असांखे फीडबैक अची रहिया आहिनि, कुझु त मां नाला बिल्कुलु खणंदुमि। खोड़ो शरीफ़ नौशर फिरोज़ खां सैद फैज़ल शाह, जेके असांजो प्रोग्राम असांजो तमामु घणो लाइक कंदा आहिनि ऐं रोज़ानो वेही करे पूरी फैमिली सां गॾु असां ॾिसंदा आहिनि, साईं जी तव्हांजी वॾी महिरबानी। ऐं मदीने पाक में मुंहिंजा मुर्शिद पीर सैद मोहम्मद सकी सरदार अली शाह जीलानी ऐं जिदे खां हाजी अली गौर जागीरानी ऐं हयात पंवर ऐं ॿियो दोस्त आहे मोटियल, नालो मोटियल, मोहम्मद मोटियल, जेके जिदे में रहंदा आहिनि। खोड़ो खां असांजा ॿिया दोस्त आहिनि गॾु, मोरो खां शरीफ़ बुगियो साहिबु, शरीफ़ बुगियो साहिबु मोरो खां नाथ तरफ़ हलूं था तो मंज़ूर अहमद क़ादरी साहिबु कौन सी नात सुनाएंगे, सुभान अल्लाह, बिस्मिल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जवाला बामा गया है करम आज बाला बामा गया है, जुबान पर मुहम्मद का नाम आ गया है, जुबान पर मुहम्मद का नाम आ गया
بالائے میرے پاس کچھ بھی نہ تھا روز محشر میرے پاس کچھ بھی نہ تھا روز محشر نبی کا وسیلہ ہی کام آ گیا ہے نبی کا وسیلہ ہی کام آ گیا ہے کرم آج بالائے بام آ گیا ہے کرم آج بالائے درودوں کی بارش ہے کونوں مکان پر مکان پر کے آج انبیاء کا امام آ گیا ہے کہ آج انبیاء کا امام آ گیا ہے بالائے چراغا ہوا بزم ہستی میں خالد چراغا ہوا بزم ہستی میں خالد جنت حسن تمام آ گیا ہے کرم آج بالائے بام آ گیا ہے زبان پر محمد کا نام آ گیا ہے کرم آج بالائے بی نات کا اگ میں اساں دوستن مدینے پاک میں اساں کے کل بھی کال کئی پر ان جی کال نہ لگی سگی تے وری مکھے ہن فیڈ بیک اچن پیا مدینے پاک میں حاجی علی شیر کلوڑو صاحب ان پوری فیملی مدینے پاک میں وی کرے خاص کرے جکا بات کھاں جی جی سید طاہر رسول شاہ سسٹر نات خان اوے تاں کے سلام پیش کر رہے ہیں عتیق ممن صاحب کے سائیں عباس تاں کے سلام پیش کر رہے ہیں سائیں تاں جو بالکل ما سلام پہنچا چھیاں تے اگینات طرف ہلوں دا سائیں جناب محمد حسن امام قادری صاحب ماشاءاللہ حسین ٹی وی کی سما ذکر مصطفیٰ سے مشکوار ہوئی اور میں چاہ رہا ہوں کہ ایسا کلام پیش کریں کہ سننے والے حضرات بھی وہ شامل ہو جائیں کلام میں اور ایک نعت کا صحیح ماحول بن جائے مزہ آ جائے صلی علی نبینا صلی محمد
صلی علی شفیعنا جلوے ہیں سارے تیرے ہی دم سے آباد عالم تیرے کرم سے آباد عالم تیرے کرم سے جلوے ہیں سارے تیرے ہی دم سے آباد عالم تیرے کرم سے تو اگر نہ ہوتا تو اگر نہ ہوتا دنیا تھی خالی سارے نبی تیرے در کے سوالی سوالی شاہ مدینہ شاہ مدینہ تہبہ کے والی سارے نبی تیرے در کے سوالی شاہ مدینہ شاہ مدینہ تو نے جگہ کی محفل سجائی تاریکیوں میں شمع جلائی تاریکیوں میں شمع جلائی تو نے جگہ کی محفل سجائی تاریکیوں میں شمع جلائی تاریکیوں میں شمع جلائی تو اگر نہ ہوتا تو اگر نہ ہوتا دنیا تھی خالی سارے نبی تیرے در کے سوالی شاہ مدینہ شاہ مدینہ اللہم صلی علی سیدنا و محمد اللہم صلی علی سیدنا و محمد شاہ مدینہ شاہ مدینہ تو نے جگہ کی محفل سجائی تاریکیوں میں شمع جلائی تاریکیوں میں شمع جلائی تو نے جگہ کی محفل سجائی تاریکیوں میں شمع جلائی تو اگر نہ ہوتا تو اگر نہ ہوتا دنیا تھی خالی سارے نبی تیرے در کے سوالی سوالی شاہ مدینہ شاہ مدینہ تہبہ کے والی سارے نبی تیرے در کے سوالی سوالی شاہ مدینہ شاہ سبحان اللہ ماشاءاللہ جی ناظرین وٹھدا ہکڑی شارٹ کمرشل بریک بریک کھا پوجیندا سی اسا سلسلہ یہ جاری ساری ہے السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ